नमस्कार जोहार रौरेमन देखो थी प्राइम सादरी रौरेमन के साथ मैं एनएम क्रिकेटर। सबसे पहले प्राइम सादरी का टीम बटले रौरेमन के सबके करम पूजा कर हार्दिक शुभकामना। जैसे कि हम एखन देखे सको थी हम एखन उपस्थित है नगरकाटा खंड अंतर्गत जीती चाय बागान का ठीक फैक्ट्री के सामने, जहाँ की जीती कर ही स्थानीय महिला मन कर संगठन द्वारा करम पूजा बहुत ही हर्षोल्लास और धूमधाम से यहाँ आयोजित करल जाए, जे कि कुछ देर में शुरू हो जाते। तो हम इन बात करो ऑर्गेनाइजर कमेटी के सदस्य मन से कि महिला मन कर अगुवाई में ये कार्यक्रम किस तरह से करल जात है और आज अतिथि के रूप में के मन पहुँचे गला है और करम पूजा कर विशेष महत्व का है, हम इन ऑर्गेनाइजर कमेटी के सदस्य मन से जानो। तो जुड़ल रहो प्राइम सदर के साथ। सभी यहाँ पे दर्शक, अपना जीती बागान का वर्कर, मेरा माँ भाई बहन सभी को वेलकम ये करम पूजा के लिए। हम लोग एज ए मैनेजमेंट जीती चाय बागान आप लोग देख ही पा रहे हैं कि यहाँ पे बहुत सारा छोटे बच्चा वर्कर एंड जीती बागान का रेसिडेंट सब जमा हुआ है। करम पूजा हर साल ही होते हैं यहाँ पे, पर इस बार ये स्पेशल है कि इस बार यहाँ का कमेटी महिला लोग से ये पूजा हो रहा है जी। कमेटी मेंबर ऑर्गेनाइज कर रहे हैं महिला लोग, तो कमेटी मेंबर को जीती बागान का मैनेजमेंट की तरफ से बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। और यहाँ पे सभी धर्म का आदमी एकजुट होके ये करम पूजा एक साथ में हम लोग मना रहे हैं और मौसम भी साथ दिया, तो ये बहुत ही सक्सेसफुल है इस बार का करम पूजा। सभी को और एक बार धन्यवाद। मैं कविता बगवार जीती टी गार्डन ऑफिस साइड बड़ा लाइन से बोलो था। करम पूजा के विषय में जहाँ तक मैं जानो थो कि ये हमार आदिवासी समाज के देन है कि काले कि हमीन प्रकृति के उपासक है कि और करम पूजा जे है के एक तो जीता जागता सबूत है के हमें आज तक के जीवन में मैं छोटे से देखो था कर्मा एकादशी के ई भादो महीना में कर्मा पूजा जो मनायल जाए वही पूजा के आज हमें जीती प्राइमरी स्कूल के प्रांगण में मनाए के व्यवस्था हुई है और जितना कमेटी द्वारा ई पूजा के सफल बनाए के लिए कोशिश में आई और आगे भी चाहती कि आज के इस शुभ अवसर में जीती बगान से अधिक से अधिक हर गांव हर जगह से यानी यहाँ तक कि बाहर से भी जे कोई अतिथिगण आबाएं उकर हमें स्वागत सत्कार करके आसन देव और चाहत थी कि आज के ई शुभ कर्मा एकादशी पर खुशहाली से मना सको। यहाँ कर्मा पूजा के नाम से डांस डांस प्रतियोगिता है जो कि हमार बालक बालिका मन स्कूली छुआ मन जे बहुत दिन से ई पूजा के प्रतीक्षा में रहा है और अपन घर आसे पासे संगठित होए के रिहर्सल कर लाए और आज उमन आतुर रहा है कि कब जे पूजा शुरू हुई और इस पूजा के दौरान ही अपन डांस अपन कला मन के दिखाए के लिए आतुर रहा है और हमिन भी चाहती कि ई पूजा अच्छा से बीतोस और यहाँ सामने यहाँ।